बीते रतिहा गिरौदपुरी क्षेत्र के अमोदी गांव तीरसेल गांव ले वापस लौटत बरतिया मन ले भरे पिकअप गाड़ी अनियंत्रित होके पलट गई, जेमा सात झन के मौत के पुष्टि हो गए हे अउ 24 लोगन घायल हे, जेमा 15 लोगन की स्थिति गंभीर बताए जात हे। बीते रतिहा जायसवाल परिवार म बिहाव रहिस, जेमा रीको कला गांव ले आए बराती मन रात 8 बजे वापिस जाए बर निकले रहिस। तभे अमोदी गांव करा मोड़ म बरतिया ले भरे पिकअप गाड़ी अनियंत्रित होके पेड़ म टकरा के पलट गइस। चार झन के मउका म ही मउत होगे। उहें, अस्पताल ले जात तीन झन दम तोड़ दीन। खाना वाना खाए हैं, उसके बाद बस वो जाने के लिए पिकअप में बैठे हैं सब के सब। अब पिकअप ड्राइवर को बोले कि आराम से गाड़ी चलाओ, और वहाँ जाके स्पीड को बढ़ा दिया गया। उसके बाद में सीधा पलटी मार दी गाड़ी। कितने लोग सवार थे पिकअप में? पिकअप में अब वो गिनती तो नहीं लगाया, बाकी 30-32 लोग हैं वहाँ। कितने लोग की मौत हुई, पता चला? मौत छः जने की। और अभी पिकअप ड्राइवर? पिकअप ड्राइवर कहाँ है, वो तो मेरे को खुद पता नहीं है, अंदर है कि बाहर है। सब मृतक कहाँ के रहने वाले हैं? रीको कला के हैं, बाहर के भी हैं, सनकड़ा के हैं और उधर के हैं, सिरतोल के। घटना के सूचना मिलत ही कसडोल अउ गिरौदपुरी पुलिस मौका म पहुंच के घायल मन ला कसडोल अस्पताल म भर्ती कराइस अउ गंभीर मन ला रायपुर रेफर करे गइस। ए घटना ले लोगन मन के दिल दहल गइस। बिहाव के खुशी मातम म बदल गइस। ग्राम रीको कला से बारात आई हुई थी ग्राम शहर में, कसडोल शहर में, और लगभग वही 30-35 के लगभग। उसमें एक पिकअप है, सोल्ड नहीं, उसमें सवार होके बाराती से कहना कि वापस अपने गांव रीको कला लौट रहे थे, तो ग्राम अमोदी में डेराडीह के पास एक मोड़ है, वहाँ मोड़ में कहा कि ये चालक गाड़ी को संभाल नहीं पाया, रोड किनारे पलटी कर दिया, जिसमें उसमें सवार लगभग कहना चाहिए 25 जने लोगों को गंभीर चोटें आई हैं और छः जने, चार जने तो मौके में ही कहना चाहिए मृत हो गए थे और दो जने हॉस्पिटल में मृत्यु हुई है। लगभग सात लोगों को रिफर किया गया है वहाँ से। बलौदाबाजार ले डिजिटल रिपोर्टर सुरेश पुरैना के रिपोर्ट।